नमस्ते, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल, गोड़ छुगोड़ लगतनी आप सबके भोजपुरी ब्लॉग में स्वागत बाटे। रउआ सबके बता दी कि काल राते बड़ा कचाइन लगन रहे। ओकरा दौरान काल ब्रह्मपुर बाबा बरमेश्वर नाथ के मंदिर के पीछे एगो ठाकुर बाड़ी बाटे, उहिजे बियाह शादी होत रहे। त बियाह शादी होत रहे तो भाई लोग जब बियाह शादी हो गईल लड़की के विदाई जब कईल जात रहे तले वही घड़ी दोनों पक्ष में बड़ा मारपीट जम के भइल। ऐसन मारपीट भइल कि भागा भागी दौड़ा दौड़ी कुल होखे लागल। तले मौका पे ग्रामीण लोग ओइजा पहुँचलहन, पहुँच के आ सर समझौता करत रहन लोग। तबो कौनो पक्ष के लोग मानत ना रहे। एकदम बुझात रहे कि एक दूसरे के गर्दन आ नरेटी चिपा चिपवल हो जाई। आ पारा लाठी लोठा पूरा भई रहे और मारो के बांस ले मार बांस दौड़ा दौड़ा के मारल गईल। तब जाके मौका पे ब्रह्मपुर पुलिस ओहिजा आइल और अइला के बाद में जसही पुलिस के गाड़ी हुई हुई सुनाई देलस त दोनों पक्ष शांत हो गइलन। ओकरा बाद जौन प्रशासन ओइजा जाके दोनों जना के बड़ा बढ़िया से समझैलन कि ना मनबा लोग तो दोनों जना के ले जाके काल कोठरी में बंद कर देम, आप रूपी ठंडा जीव लोग। तब जाके आहिस्ता आहिस्ता ओहिजा के कुछ माहौल शांत भइल। तब तक ले ग्रामीण लोग भी ओहिजा जाके समझैलन बुझैलन, तब तक के सब कोई मान गईल। लेकिन फिर भी गुस्सा उतने रहे, एक दूसरे के मने मारे